हेलो संगवारी हो, आज हमन काजू खाए आए हन एदे। एमे तो अभी होए नहीं है, और जोन मन होए रहिस, ओमन गिर गए नीचे में। ओती मतलब पेड़ में पके हे, ओला तोड़े बर जात हन, ओकरा देखाबो। चल ना। हमन काजू खाए आए हन संगवारी हो, यहाँ काजू के पूरा बगीचा है। अब ये दे पके के शुरू होत हे, कतना मतलब हमर गांव में नहीं है, जैसे 10-20 किलोमीटर में है, ऐसे जैसे है पेड़ मन हा। ए दे जात हन धूप पे बहुत ज्यादा। और पहली तो पूछे हन ताली कि कोई बोलही तो अच्छा भी नहीं लागे, ओकर सेती पूछ के हमन ह घुसे हन। वाला बीजा रखते हैं, हाँ। कुछ नहीं बोले खाए बर। हाँ। और पक्का पक्का काजू मन ला देखत हन हमन ह, मतलब दिखत भी नहीं है। ये दे, तोड़ तोड़ देहे कस लागत हे। नीचे में तोड़ तोड़ के खुशी में बीजा ले ही, हाँ। मतलब। और कौन कौन काजू खाथो संगवारी हो, बताहू। और काकर काकर दहा काजू हे तो बताहू। हमर दहा तो काजू खाए आए हन हमन ह। कैसे खात हे दे, हाँ देखा रे। ए पूरा काजू के पेड़ ए मन ह। पूरा गए कब तक ना। ए दे देखो, छोटे छोटे गिर गिर के दे रखे हैं दे गिरा गिरा के। मतलब हमन ह अभी हमन एक ठो तोड़े नहीं हन अभी। एक ठो तोड़े भी नहीं है ना, कुछ करे भी नहीं है। कते ओकरा देखत रहिस ते पेड़ कते हर जी बहुत सारा पके रहिस, रोड में दिखत रहिस। ए दे तोड़त हे, तोड़त का हे, बुलत हे, मतलब एला अच्छा लागथे। ए काजू फरे हे लेकिन अभी होए नहीं, छोटे छोटे हे मतलब। हाँ। ये दे इसे वाला बीजा ना रखे। ए दे इसे फरथे संगवारी हो काजू हा, देखो ये दे। हमन काजू खोजत हन संगवारी हो। यहाँ भांठा टिकरा बुलत हन, मतलब घर जात रहे हन। एकर चक्कर में काजू खाना है किहिस कहि के आ गे हन नीचे में। चलो देखात हन तुमन ला काजू कैसे दिखथे। ये ह काजू के पेड़ संगवारी हो। ये दे, ये नीचे में गिरे हे ओकर फल मन ह। देखात हो तुमन ला कैसे दिखथे, देखहू। ये दे गिरे हे संगवारी हो फल मन ह। एला हमन ह अभी खाबो। अउ लइका मन बर बीन के धरबो ना, हैं? हाँ, मतलब तोड़ के ओकर बीजा ले जात हे। ये दे, इसने हेबे संगवारी हो, कौन कौन खाए हो बताहू। मैं तो पहली पहली खात हूँ। ये दे सब दिन खाइसे। कैसे लागत हे काजू हा? अच्छा लागत हे। हैं? अरे, अच्छा लागत हे। अच्छा लागिस। पेड़ में चघबे? हाँ, मैं चढ़े नहीं सकूँ, गिर जाहूँ। कहाँ है, देखना। ये पेड़ संगवारी हो, ये दे पूरा काजू के पेड़ है। मतलब बहुत सारा प्लाट है। मैं आज तो पहली है, ऐसे कुछ है। बीच बीच में, बीच बीच में बहुत पेड़ लगे हे। आ एकर काजू के फल हा धुरिहा से दिखथे, मतलब नजदीक से नहीं दिखे ना फल हा एकर। हाँ। हाँ। तब बिनबे का तो एमन ला? ये देखो संगवारी हो, ये काजू रुख जग कैसे खड़े होके खात हे। मतलब कौन काजू खाथो संगवारी हो, बताहू। अउ काकर काकर दहा हे, हमर दहा तो नहीं है, तब भी शौक से आगे हो खाए बा मेहा। ये पहली बार खात हस मतलब ना? हाँ। हम तो पूरा देखो संगवारी हो, तो बहुत सारा प्लाट ये दे, कतक पूरा गए 5 एकड़ ले ज्यादा में पूरा ये पेड़ होही। हमन तो बहुत सारा आन, पहली शादी नहीं हो रहे तो मतलब मोर माँ घर के पास में है, अभी जात हन तो मतलब तोड़त हन। ए दे संगवारी हो, इसने खात हो, मोला तो समझ में नहीं आत हे, लेकिन खा देत हो, मजा आत हे। ए देख फल कौन कौन खाथो बताहू कमेंट करके मोला, अउ सपोर्ट करहू यूट्यूब में, लाइक सब्सक्राइब करहू, अउ बताहू कौन कौन ला आना रही तो खाए बा। जल्दी जल्दी कमेंट करके बताहू का ना। ये देखो संगवारी हो, ये बाबू अभी तोड़िस हे ना, तेला मतलब बीनत हन, हमन तो तोड़े नहीं सकिन पेड़ में चढ़े बा। अब बीजा ला ओहर रखत हे झिल्ली में, लेके जाही, अरे खाए के ला बस देत हे। तो हमन खाए के ला लेके जाबो नहीं? हाँ। मैं तो बहुत खा देने। चल हो जाही का? हाँ। क्यों खाबे? नहीं। ये तो गिर के जाते, बीजा ल देख बार दे दे। हाँ।